नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हमन बात करबो एक छत्तीसगढ़ी फिल्म के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ फिल्म ए ददा रे के, जेला कि संगवारी हो आज रिलीज होए छत्तीसगढ़ में 3 दिन कंप्लीट हो चुके हैं। वो संगवारी हो फिल्म के 2 दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में आप मन ला ये वीडियो में जानकारी देबो कि 2 दिन में ये मूवी आखिर कतका पैसा कमाई करे हवय तेला। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रथे। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, सीधा सीधा वीडियो ला स्टार्ट करथन। लेकिन ओकर से पहले संगवारी हो आप मन ला बता देना चाहत हूँ, फिल्म ए ददा रे ल बनाए हवय मोहित साहू, आनंद मानिकपुरी, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला आनंद मानिकपुरी और हेमंत शुक्ला देखे बर मिले रिहिस हवय। फिल्म के कहानी संगवारी हो हॉरर, थ्रिलर, सस्पेंस, कॉमेडी के ऊपर आधारित हवय, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ के दर्शक मन ला बहुत ही अच्छा खासा पसंद आत हवय। और ये मूवी के संगवारी हो अधिकतर ज़्यादा से ज़्यादा शो हाउसफुल चलत हवय। यही हिसाब से संगवारी हो मूवी बहुत ही अच्छा खासा कलेक्शन निकल के आए हवय, जेहर की संगवारी हो अगर असने कलेक्शन करत जाही त अपन बजट की रिकवरी तो संगवारी हो ये मूवी हा कर चुके हवय। अभी जो भी कमाई होत हवय वो एक्स्ट्रा कमाई होत हवय। तो देखथन संगवारी हो ये मूवी हा कौन कौन सा बड़े बड़े छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड ला तोड़े सकथे तेला। त आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, जे हिसाब से मूवी के बजट रिहिस हवय, मूवी के बजट संगवारी हो 55 से 60 लाख रुपए के बीच में रिहिस हवय। जे हिसाब से संगवारी हो मूवी हा अपन 2 दिन में ये मूवी के जो बजट हवय ओला रिकवरी कर लिए गए हवय और अभी भी अच्छा खासा हाउसफुल चलत हवय। आप मन संगवारी हो ये मूवी ला देखे गे रहा त नहीं तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ये मूवी ला देखे हवा त आप मन ला कैसे लगे हवय तेला। काबर कि संगवारी हो मैं तो ये मूवी ला देख भी चुके हवं और ओकर बारे में मैं एक पुराना वीडियो भी बना चुके हवं, कल जो अपलोड करे रहे कि मूवी कसना बने हवय ओकर बारे में रिव्यू दे रहे हैं। अगर आप मन नहीं देखो वीडियो ला तो आप मन मोर चैनल के अंदर में जाके ओला देख सकत हवा। बहुत ही अच्छा खासा हाउसफुल चलत हवय संगवारी हो छत्तीसगढ़ के जम्मो थिएटर मन में। अभी तो फिलहाल संगवारी हो ये मूवी ला सिर्फ 50 ठा थिएटर में रिलीज किए गए हवय, लेकिन अगले हफ्ता संगवारी हो ये मूवी के थिएटर लिस्ट बढ़ने वाला हवय। तो संगवारी हो ये मूवी के जो कमाई हवय ओह अउ अच्छा खासा निकल के आने वाला हवय। तो देखथन संगवारी हो कि ये मूवी हंडा मूवी के रिकॉर्ड ला तोड़े सकथे धन नी तेला। तो बता देना चाहत हूँ संगवारी हो ये फिल्म ह 2 दिन में आखिर कतका पैसा कमाई करे हे। तो संगवारी हो 2 दिन में ये मूवी संगवारी हो ए ददा रे मूवी ह जबकि 30 अगस्त के रिलीज हो रहिस हवय, 30 अगस्त और 31 अगस्त के संगवारी हो ये मूवी ह 71 लाख रुपया के नेट कलेक्शन कर चुके हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। जी हाँ संगवारी हो, 71 लाख रुपया के कमाई करके संगवारी हो ये मूवी ह अभी से ही संगवारी हो हिट फिल्म के टैग हासिल कर लिया। काबर कि संगवारी हो जहाँ फिल्म के बजट रहिस हवय 55 से 60 लाख रुपया और मूवी के कलेक्शन हवय 71 लाख रुपया, हिसाब से संगवारी हो मूवी बहुत ही अच्छा खासा कलेक्शन कर लिए गया हवय। आज हवय संगवारी हो तीसरा दिन, आज देखथन कि ये मूवी कतका कमाई करथे। त एकर जतका भी कमाई के आंकड़ा रही सब के बारे में हमन आप मन ला डिटेल में वीडियो ला के बतात रहिबो, तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। और आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, यहू ला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन ओकर बारे में आप मन के कमेंट ला पढ़ के वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।